हेलो संगवारी हो, तो संगवारी हो, बारिश के मौसम में मिलने वाला सब्जी का हरे, तेला मैं आप मन वीडियो में बताहूँ। तो जय जोहार संगवारी हो, तो संगवारी हो, आज बनाने वाली हूँ मैं स्पेशल सब्जी। अउ वह का हरे तेला आप मन ला वीडियो में दिखाहूँ, तो आप मन वीडियो में बने रहो। तो पहले चलो दिखाई देता हूँ और एक सब्जी बनाना कैसे है तेला मैं अभी दिखाहूँ। ये हरे संगवारी हो, अभी सिर्फ एक महीना, मतलब एक महीना तक के यह मिली संगवारी हो। और अभी एकर सब्जी एकदम ज़्यादा टेस्टी लगथे और हमर बस्तर में फेमस है संगवारी हो। हमर बस्तर में ये सब्जी एकदम फेमस है। बहुत मन ला नहीं पता, लेकिन बहुत मन ला पता है। और एकर सब्जी इतना स्वादिष्ट लगथे कि कोई बता ही नहीं सके। और आप मन साइड का बोलथव, आप मन कमेंट करके बताओ। हाँ, हमारे साइड हमन बोलथन बोड़ा। तो चलो एकर मैं सब्जी बनाहूँ, तो आप मन वीडियो में बने रहो। और कैसे बनाथे ओला भी मैं आप मन ला दिखाहूँ। तो चलो बने रहो, मैं पहले खाना बना लेथों, फिर बनाहूँ बोड़ा की सब्जी। चलो संगवारी हो, अतना अकन तीन पाँच हमन ले लेथन आलू और चना भी डालहूँ थोड़ा सा। और ये हरे बोड़ा। तो चलो मोर तेल ह गरम तो हो चुके हे। सबसे पहले संगवारी हो बघार लेथन एला। एला भी लाल होके तक भूनना है, जैसे कि सब सब्जी में भूनथन। ओकर बाद में आलू भूंजहूँ संगवारी हो, और ये तो जल्दी भुंजा जाथे, त एला थोड़ा लेट से पहले एला भूंज लेथन, तो आप मन वीडियो में बने रहो। ये गया पहले आलू, इसको भूंजना है अच्छे से। और तो चलो, मोर आलू ह तो भुंजा गे हे। अब एमे डाल देथन मोर चना, देख सकथो। और ये गया बोड़ा। अच्छे से अभी भूंज लेथन पहले। चलो, चलो, ढक देथन, अच्छे से भूंजे के बाद अच्छा से पक जाही संगवारी हो। ओखर बाद डालबो हमन ह टमाटर। खा ले। टमाटर और हरी मिर्च डालना है फिर। अभी हम बोड़ा को भून लेते हैं। तो बने रहा वीडियो में। तो चलो, अब हमर बोड़ा पक गए, अब डाल देथन धनिया। हल्दी और जो भी मतलब सब्जी में डालते हैं मसाला, तो सब कुछ डालना है। और हमार बोड़ा भी पक चुके हैं। एमे संगवारी हो, एमे डालहूँ अब दो चार ठो आमा खोला, ओला डालबे त एकर सब्जी ह एकदम ज़्यादा मस्त लगथे। एमे डालहूँ आमा खोला दो चार ठो, स्वाद बर। ओला डालबे त एकर टेस्ट एकदम ज़्यादा अच्छा आथे। चलो, अब बने रहो, मैं ह पूरा पक जाही, ओकर बाद दिखाते हैं सब। तो संगवारी हो, मोर बोड़ा के सब्जी पक चुके हे, देख सकथो, एकदम टेस्टी। तो अगर वीडियो अच्छा लगे तो वीडियो लाइक करना, प्यारा सा कमेंट करना, और जो नया हो चैनल ला सब्सक्राइब कर देना। तो चलो, हम मिलते हैं दूसरे वीडियो में। और सब्जी तो एकदम मस्त बन गई संगवारी हो, और आप मन खाथो कि नहीं, तेला कमेंट करके आप मन जरूर बताना। तो चलो, मिलते हैं दूसरे वीडियो में।